का है बोला। आपके मन में कुछ ख्याल बाटे? बोला। देखा तनी कि माघी पूर्णिमा आ गई, गावे गावे रविदास जी की मूर्ति रखल जातटे। आप का कहतनी? अच्छा टेंशन मत लो, हमरो के याद बा। आज हम गाड़ी ध ले बानी। आई हमनों के जन्मदिन मनावल जाई। बटले बा। हाँ तो आई देखी कैसे कहतनी हम। हाँ बोला। आइल माघी पूर्णिमा के दिनवा सजनवा घरवा ना आइब का हो। अच्छा जो मार्केटवा से पंचशील वाली सड़िया खरीद के लेके आए रहल बनी। हाँ हाँ बोली। वो बाटे की ना? बाटे जी। अच्छा अच्छा। पंचशील पेन्हा धनी सड़िया, पंचशील पेन्हा धनी सड़िया की गरिया बलिया पार कैले बा। हाँ बोला। आप घरे आई, बहुत धूमधाम से जयंती मनावल जी हमनी के। अच्छा अच्छा, ए बेट तो पूरा एकदम ललचा पा के धूमधाम से मनी जरूर। हाँ देखी कैसे कह की बा। हाँ बोला। धूम से मनावल जाई हमनी जन्मदिन के, लादी हो केक फोटो बजरिया से कीन के। धूम से मनावल जाई हमनी जन्मदिन
समय में हम मऊ बस एकदम पहुंचाई वाला बानी। हाँ आई आई हम इंतजार करतनी। हाँ हाँ ला सुना सुनाई। कुछ ही देर में महू हम पहुँचे वाला